जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। जी हाँ संगवारी हो, बहुत दिन बाद जो है घर आए के बाद मतलब मैं हा कोई वीडियो बनात हूँ, त मैं कहूँ कि अभी तक लगातार आप मन बर जो है मइके वाले व्लॉग आप मन ला मिलत रहिस हे अउ तीजा वाले ही वीडियो आप मन ला मिलिस। ओकर बाद जब मैं हा घर आ गयूँ, ओकर बाद से कोई व्लॉग वगैरह मैं शूट नहीं करे हूँ। त मैं कहूँ कि चलो तीजा के जो कुछ वीडियो अउ बचे, कुछ वीडियो मतलब आप मन ला तो पता है तीजा के साड़ी के, जैसे कि टाइटल अउ थंबनेल देख के आप मन समझ गए हो। त सब कोई तो बहुत पहली, शायद 15 दिन पहली अउ ऐसे कुछ बता डरे हे। मोर वीडियो हमेशा लेट हो जाथे, जैसे कि आप मन ला पता है समय जो है नहीं हो पाए संगवारी हो, रेसिपी डालव कि ये डालव कि वो डालव कि लइका लोग ला देखव, ऐसे टाइप के मतलब सब चीज़ में मैनेज करना थोड़ा सा दिक्कत हो जाथे, त वीडियो थोड़ा सा लेट हो जाथे आप मन बर, त ओकर बर आप मन मोला क्षमा करहू। त आज के जेन वीडियो है, आज है मोर तीजा के साड़ी। बहुत दिन से जो है रिक्वेस्ट भी आत रहिस हे अउ कहात रहिस हे कि दीदी तोर साड़ी ला दिखाबे, ऐसे कहिके। त फाइनली आज मैं अपन तीजा के साड़ी आप मन ला जो है दिखाने वाला हूँ। त मोर तीजा के साड़ी यानी कि लुगरा, हमर छत्तीसगढ़ में साड़ी ला का कथे, लुगरा, लुगरा कहे जाथे ना। त मोर जो है तीजा के लुगरा कैसे हे, के ठन ले हूँ, का का ले हूँ मैं हा, ओ सब चीज ला मैं आप मन ला दिखाहूँ। त चलो फिर शुरू करथन। त ये मोर तीजा के लुगरा संगवारी हो, ये नो हरे, है ना। एला मैं शुरुआत में आप मन ला दिखा डरे हूँ, ये आय मोर तीजा के लुगरा। त ज़्यादा जो है लंबा नहीं करन, चलो फटाफट आप मन ला दिखा देत हूँ, काबर कि मोर लइका मन के आए के भी बेरा हो गे हे, है ना। त माँ ह साड़ी ले, पहली मैं आप मन ला बता देत हूँ, तीन ठन, तीन ठन काबर हमेशा माँ ह साड़ी हमर मन बर लेथे, 1000, 1500, मतलब 1000 के तो नहीं ले कभी, हमेशा ऊपर के ही लेथे। त वो ह मतलब 1.5-2 तक के ही लेथे। त ओमे से कथे कि तुमन ला जैसे भी लेना है, तुमन वतना तक के ले लो, ऐसे कहिके। त मोला ना जो साड़ी है, वो मन पसंद आ गिस हे। त मैं कहूँ कि एक ठन महंगा साड़ी ले से अच्छा है कि मैं यहाँ जो है अपन डेली यूज़ बर भी अब एक ठो अच्छा वाले साड़ी जो है ले लेत हूँ। त ऐसे करके मैं तीन साड़ी ले हूँ। त चलो मैं आप मन ला सबसे पहली जो दिखात हूँ, जो माँ के पसंद के हरे अउ माँ अपन पसंद से ले हे। त वैसे तो आजकल ये बहुत ज़्यादा चलत हवे अउ हर झन कर जो है ये साड़ी पाए मतलब मिलही ही, पर मोला ये साड़ी बहुत अच्छा लगथे, एकर वजह से मैं ले हूँ। त ये देखो, ये बनारसी के, मतलब बनारसी ही कथे ना, सिल्क बनारसी के ये साड़ी, जो कि बहुत ही सुंदर कलर में है। अउ ये मोला भी पसंद है इसे, माँ कथे कि ये वाले साड़ी रख ले, तोर घर ये कलर में जो है ये वाला साड़ी नहीं है, ऐसे कहिके। त ये वाले ला ओहा पसंद करे हे। त ये पल्ला वाले साइड हरे, मैं आप मन ला हो सके ना तो बैक कैमरा से भी दिखाए के कोशिश करहूँ। ये पूरा ऐसे है, ये देखव आप मन हा। त ये मोर फर्स्ट साड़ी हरे, ये देख सकथो संगवारी हो, जो बहुत सुंदर है, काबर कि मोर माँ पसंद करे हे। अउ एला जब मैं पहिनहूँ, शायद तक के करवा चौथ में पहिनहूँ मैं हा, त आप मन ला तो देखे बर मिलहीच। अउ एकर जो पल्ला है ना, पल्ला में पूरा ए तरीका से ये देखो, ये लगे हुए हैं, जो बहुत ही सुंदर दिखत हे, है ना। त ये रहिस मोर पहला साड़ी, मैं आप मन ला बैक कैमरा से भी पूरा दिखाए के कोशिश करहूँ। एकर कलर बहुत ज़्यादा सुंदर हे अउ एकर ब्लाउज भी ऐसे ही है, कोई अलग कलर में नहीं है, बिल्कुल ऐसे ही कलर में है। त ये रहिस मोर पहला साड़ी, है ना, जो माँ ले, मतलब तीजा के मेन साड़ी ही हरे। अउ ओकर बाद, अउ ये साड़ी आप मन पूछहू दीदी कतना के हरे कहिके, त बता देथव मैं, 1000 के साड़ी हरे। अउ जो डेली यूज़ के साड़ी ही मैं ले हूँ, ओला मैं आप मन ला दिखा देथव। त ये डेली यूज़ के साड़ी मोर कर ना ऐसे टाइप के एक भी साड़ी नहीं रहिस हे, ये चुन्नी वाले हरे ना, चुन्नी प्रिंट वाला साड़ी, त ये वाले साड़ी मोर कर एक भी नहीं रहिस हे, त ये डेली यूज़ के साड़ी मोर लेना रहिस, मतलब बहुत सारा है मोर कर, पर ऐसन में नहीं रहिस हे प्रिंट में, चुन्नी प्रिंट में। त मैं केहों माँ ला कि मोला ये वाला साड़ी, मतलब ऐसन नहीं है मोर कर कहिके, त वो कथे कि ले ले, वैसे तो अतना तक तो मोला लेना ही है, ऐसे एक तो जे ठन लेना है, उतना ले ले, अतना तक में, ऐसे कहिके। त ये देखो आप मन, ये मोर जो है चुन्नी प्रिंट के ये साड़ी, जो बहुत ही सुंदर है, ये कलर माँ ल भी बहुत पसंद है। त ये दो ठन साड़ी है डेली यूज़ के, ये भी बहुत सुंदर कलर है, एकर वजह से एला मैं पसंद करे हूँ। अउ एला मैं पसंद करे हूँ। अउ एला तो शुरू में ही पसंद आ गे रहिस हे, त माँ भी कथे कि ऐसन वाले नहीं है तोर कर, त एला रख ले, ऐसे कहिके। त ये दोनों साड़ी पड़िस हवे 500 के, मतलब 250 के ये, 250 के, त 500 के ये साड़ी पड़िस हे, मतलब 300-300, 350-350 एकर रेट रहिस हे, पर हमन हमेशा से लेथन ना, ऐसे करके हमन ला जो है कम लगाइस हे। दूसरा बार एकर रेट 350-350 के आसपास रहिस हवे। त ये देख सकथो आप मन हा, ये 500 में, मतलब मैं बहुत सारा खरीदे हूँ। माँ हा लगभग 3000 तक के तो हमन मन बर खरीदिस हे, ओकर बाद फिर मैं एक ठो अउ अपन बर खरीदे हूँ, त ऐसे करके बहुत सारा हमेशा से लेथन, ऐसे करके ना वो एला कम लगाइस हे, नहीं तो फिर एकर रेट थोड़ा सा ज़्यादा है दूसरा बार। त एकर देख सकथो आप मन हा, ये साड़ी है चुन्नी प्रिंट वाले, अउ एकर जो कलर है बहुत ही सुंदर है, साथ ही साथ में एकर जो ब्लाउज है ना वो बहुत ज़्यादा सुंदर है। एकर ब्लाउज है, एकर ब्लाउज सिंपल से है, ये देखो, एला बहुत जल्दी में सिलहूँ, त आप मन ला देखे बर मिलही रेसिपी में। ये देखो, एकर जो ब्लाउज है ना, वो ये हरे, ये है, और बस ये बॉर्डर है। एकर बॉर्डर भी एकदम मतलब अच्छा है, बहुत सुंदर लागिस मोला। और जो ये वाले है, ये कलर भी बहुत हल्का है और पहिने में भी एकदम लाइट वेट, एकदम हल्का साड़ी है। त एकर जो ब्लाउज है ना संगवारी हो, वो बहुत सुंदर लगिस मोला। ये देखो एकर ब्लाउज। वैसे तो आजकल जो है सस्ता साड़ी के कोई नहीं बनवाए, पर मैं बना लेता हूँ, काबर कि मैं घर में बनाता हूँ, इससे करके मोल पड़ जाथे। नहीं तो फिर 200-250 रुपया सिलाई देबे, 200-250 रुपया के साड़ी में 200-250 रुपया जो है ब्लाउज के सिलाई देबे, त बहुत ज़्यादा पड़ जाथे। त ऐसे करके कोई सिलाए नहीं, करिया वाले ब्लाउज सन में पहिन लेथे, पर मैं ह एला सिलहूँ। अब आप मन ला दिखाहूँ सिले के बाद। ये ओकर ब्लाउज हरे, अब ये फुल साड़ी, त लंबाई भी फुल है, एकदम जबरदस्त है। त देखेव ना आप मन हा, एक ये साड़ी जो माँ के पसंद के है, अब ये दो साड़ी, त ये हा मम्मी घर के हरे, है ना, ये तीन ठोक साड़ी। अउ मैं हा एक ठोक साड़ी मोला बहुत ज़्यादा पसंद आ गिस हे, त मैं हा रखे हवं, ओ साड़ी ला भी मैं आप मन ला दिखा देत हवं। सोचे रहूँ कि नहीं दिखावं अइसे कहिके, काबर कि ना ओला दिवाली बर मैं सिलने वाला हूँ मोर बर, तेकर सेती। पर मैं कहत हूँ कि चलो अब दिखात हूँ, तब दिखा ही देत हूँ अइसे कहिके। त ये जो साड़ी है, ये झिल्ली से मैं निकाल दे हूँ। एला मैं हा, मतलब मोला अच्छा लगिस हे, एकर वजह से एला मैं हा खरीदे हूँ। मैं सोचे हूँ कि करवा चौथ में हो सके त एला भी पहिन लूँ या ओमन ला भी पहिन लूँ। त ये हवे पीला कलर में, अउ मोला पीला कलर बहुत अच्छा लगथे। त ये देख सकत हो आप मन हा, ये थोड़ा से कॉटन में संगवारी हो, बहुत सुंदर कपड़ा है, अउ साथ ही साथ गोल्डन जरी है, देखव आप मन हा। अउ एकर खास बात मोला का लगिस हे, ये साड़ी मोला काबर पसंद आइस हे, एकर जो पल्ला है वो ये कलर में है, साथ ही साथ जो एकर ब्लाउज है ना वो भी यही कलर में है, तब वो ज़्यादा अच्छा लगिस हे। एकदम पीला पीला ब्लाउज रहितिस ना तब नहीं लेतेंव, थोड़ा डिफरेंट है ना ब्लाउज, इसे करके मैं हा ले ले हूँ। त ये साड़ी के कोर ये देख सकत हो आप मन हा, ये आही बॉर्डर, अउ बहुत ही सुंदर बॉर्डर है एकर। अउ ये पूरा साड़ी ये बस रेशमी धागा से उभरे हुए ये हो हवे, देख सकत हो आप मन हा। बैक कैमरा से मैं आप मन ला दिखाहूँ, है ना। अउ जब बनही तब तो आप मन देखबेच करहू, ऐसे तो नहीं है। तब बहुत दिन से मन रहिस हे कि आप मन ला भी तीजा के साड़ी देखना है, अउ मोला भी रहिस हे कि मैं आप मन ला भी दिखाऊँ, शेयर करूँ कहिके। त ये मोर साड़ी, एला मैं ह ले हूँ अपन पैसा के। त ये मोला कतना पड़िस हे, चलो मैं आप मन ला बता देत हूँ। ये साड़ी 800 रुपया के मोला पड़िस संगवारी हो, 800 रुपया के। अउ ये माँ ले हे, वो महंगा वाले हरे, अउ ये 800 रुपया के मैं ले हूँ। त ये मोला अच्छा लगिस हे, एकर सेती मैं ले ले हूँ। त बस ये वाले हे, अउ ये मन हवे संगवारी हो। त एमे से कौन से साड़ी आप मन ला अच्छा लगिस हे, जरूर से कमेंट बॉक्स में लिख के बताओ। अउ ये वीडियो के कौन कौन ला इंतजार रहिस हे, ओमन भी जल्दी से कमेंट करो अउ बताओ। त चलो फिर संगवारी हो, ये जो वीडियो है, इकर खत्म होथे। जल्दी ही ब्लॉग बनाए के कोशिश करहूँ, आप मन के बीच में जो है पोस्ट करे के कोशिश करहूँ। तब तक बर चलो मोला देव विदा, नमस्कार।